हो लिए के तैयार? बस होने लग गया। थारा टिफिन पैक कर रख्या है, रसोई में तै जांदे टिफिन ले लेना। अच्छा, वो तो ठीक सै, मैं ले लूंगा। एक बात बता, बाबू खेत को तो नहीं जा लिया है? ना ना, बाबू ओड़े बैठे हैं। हाँ, ठीक सै, मन्ने भी एक काम था छोटा सा, मैं कर लूंगा बात। चल ठीक सै। टिफिन ना भूल जाना काल की तरह, काल भी भूल के चले गए। ले जाऊंगा, चिंता ना करे। लो बाबू, चाय ले लो। अरे भाई, वो जीतू ने बोलिए एक बार, काम था उससे भी मन्ने। बस इब्बे आंदे होंगे, तैयार होण लाग रहे थे, नू बोल रहे थे बाबू ते मिल के जाऊंगा, कोई काम सै बाबू के। हाँ, काम है, बोलिए। हाँ, बोल लूँ हूँ। और बाबू, कितने देर में जाओगे तम खेत में? मैं थोड़ी देर में जाऊंगा भाई। चल, मैं इतने रोटी बनाऊं इब्बे, ठीक सै? रोटी तो बाद में खा लेंगे, तो दिन में आके खा लूंगा, पर खेत में जाऊंगा पहले। अच्छा, अच्छा। हाँ, फिर आके खाऊंगा भाई। ठीक सै बाबू, मैं इतने रसोई में काम देख लूं। ठीक है, देख लो भाई, और उन्हें कह दिए, वो आ जाएगा इतने। हाँ, हाँ, कहूँ हूँ। आ जा भाई तू। आ गया बाबू। भाई, के काम की कहता तू? बाबू, मैं के काम की कहूँ था, इब के बताऊँ, कदे छो में आओ। भाई, कोई गलत काम तो करिए ना, अच्छे काम खातर सदा तेरा बाप तेरे सेती रहेगा भाई। वो तो बाबू मन्ने बेरा है, और जोड़ा अपना ही करे हो, नहीं मेरी माँ तो छोटे छोटे ने छोड़ के मरी थी। हैं? काम यो है, म्हारे ऑफिस में है ना, एक छोरी है। अच्छा। और उसके आगे पाछे कोई भी कोनी। माँ बाप भी छोटे छोटे छोड़ के मर गए थे। सही बात। और उसका कोई सहारा कोनी। एक मैं न्यू सोचूं हूँ। के सोचे भाई? बाबू, मैं उसका सहारा बन जाऊँ। अरे भाई, या ल्या राखी बहू, ये 200 आदमी गए थे कल बरात में, के कहेगा देश मन्ने रे? तो बाबू, अगले के कोई दिक्कत कोनी, मैंने बता दी उससे। रे फिर दो दो खटावें हैं के घर में? बाबू देख, मेरी बात सुन, मैंने उस आगे है ना हाँ भर दी। भाई, जान मरण में आ जाएगी या देख लिए। बाबू देख, जो होगा वो होगा, ये मेरी किस्मत ऐसी है तो मैं करूँ के? भाई। मैं तो अगली का सहारा बनना चाहूँ भाई, ठीक सै अगली का टाइम पास हो जाएगा। नहीं, आजकल आपने बेरा है, वो क्या करे ने, एकली छोरी ने, जनानी ने देख के ने कुत्ते कुत्ते भौंसे हैं। भाई, भौंकते होंगे, लेकिन मैं के कहूँ, इस घर में राड़ जाग जाएगी। हम तो 2-4 साल के यहाँ चले जावांगे, लेकिन बेटा, या आफत उठे कोनी गी, या बात ध्यान में रखिए। दो लुगाई बड़े बड़े घरां ने खत्म कर गई, आपणी तेरी तो गुदड़ी के है। बाबू, वो काम मेरा है, मन्ने बस थारा साथ चाहिए है। ठीक सै बेटा, ले, अगर कोई आफत है, छोरी का आगे पाछे कोई कोनी, काम तो धर्म का करे है, लेकिन भाई थोड़ा देख के करिए। अर बहू पे थोड़ा जिक्रा करके देख ले भाई, या दूसरा गर्म मिजाज की है। वो तो ले सै, लेकिन बाबू, वो तो आगे की बात सै, हैं? घर ने लिया पाछे के म्हारे छड़े मारेगी। चलो भाई, यो भी तने एक धर्म संकट वाला काम कर दिया। बाबू, मैं फंस रहा रे, ये मेरे पे देखी कोनी गई, इतनी गिड़गिड़ान लाग रही थी। और मैं न्यू सोचा कि आजकल सोशल मीडिया पे खबर आवे ना, बेचारी के लिए हादसे होंगे, इस तै अच्छी मेरे में तो किमें बनेगी, वा देखी जाएगी। जी भगवान ने मैं चुन्या हूँ इस खातर, तो मैं तैयार हूँ। ठीक सै तो भाई, जिक्रा भी ना करिए, ये काम तो फिर भाई, वही पाछे जिक्रा चाल जिदे बात बनेगी, नहीं बने कोनी भाई। अच्छा, एक बात बताओ बाबू, वो थमने भी कोई काम कूम था के? अरे काम तो के था, तन तो यार मेरे ऊपर उल्टा और धर्म संकट में लिया के खड़्या कर दिया मैं तो। कोई बात कोनी, तो मैं भी वो काम कर लूंगा आज। ठीक, ऑफिस में है हमारा, पीएन लाग रही सै, हैं? ठीक सै भाई, ले, ना ही मानना तो भाई तू कर ले भाई, और के बताऊं भाई। बाबू, मानने की ना मानने की बात या है, जो बात सै बस है। ठीक है, मजा भाई, मेरे मुंह तै क्यूकर कह दूं कि भाई तू दूसरा ब्याह करवा ले, हैं, इस बेटी में कोई कमी कोनी। तो कमी तो कोनी बाबू, लेकिन ये न्यू बताओ, म्हारी कोई भाण बेटी होंदी, इसे संकट में होंदी है, जब उसका कोई काम आ जा, हैं, इसी घड़ी में, तो अपने खातर तो भगवान है वो। बेटा, या बात देख के मैं कहूँ, मैं धर्म संकट में सूं आज, कि भाई नाट गया तो मर गया, और कह दूं तो मर गया। कोई बात तो भाई राम भरोसा छोड़ दिया बेटा, जो बनेगा वो ऊपरला देखेगा। चलो ठीक है बाबू। ठीक है भाई, ठीक है। ले, मन्ने खेत में जाना था भाई, फिर टाले करांगे आज तक, ये वो नहीं जानते भाई। बाबू कहे तो ठीक सै, छोरा मान जा, समाज का काम सै, गाल देंगे तड़के मन्ने, लेकिन करूँ के, मैं भी हाँ भर के बैठ गया, मैं भी तो पंगे में फंस रहा हूँ। बस जो बनेगा वो बनेगी, तो टाइम बताओ, के होगा, के नहीं होगा। ये जो कह रहा था वो काम तो। ले भाई, छोरा भी किमे न्यू ही करे था तो के बनेगी, देखो भाई। और दो वो किसे खटाई तो कोनी ना भाई, के बनेगी बात देखी जाएगी, छोरा भी गलत कोनी। के पाणी लेइए। लो बाबू पाणी। रोटी बना रखी तो मैं रोटी घाल दे। बाबू, रोटी तो मैं ल्याऊं आप खातर। मने नू बताओ, आप खेत में गए थे, सब ठीक ठाक सै के? फसल फुसल का ज्यादा नुकसान तो कोनी होया? भाई, नुकसान तो चारों साइड में पाणी भरया पड़या है। अच्छा। फसल तो सारी बर्बाद हो रही है। सारी बर्बाद होगी? सारी बर्बाद हो रही है भाई। ये तो बड़ा कड़वा काम हो गया बाबू, नू कुकर काम चलेगा अपना? भाई, देखो के कुकर चलेगा। चलो ठीक सै बाबू, मैं ल्याऊं रोटी आप ठीक है भाई, ल्या दे रोटी, ल्या दे। देख पूजा, इब आपां पति पत्नी बन गए हम, ब्याह कर लिया कर, हैं? इब आपां चलें घर में। हाँ। और बस मैं एक बात कहना चाहूँ, मन्ने गली करा, या जिक्रा कोनी करा था इस चीज का। फिर तो हमने जिक्रा तो करना चाहिए था। मन्ने कही कोनी थी, अब तम पहला थारे घर आले आगे जिक्रा करियो। अरे मन्ने मेरे बाबू तो कर लिया था, ठीक है। हाँ। फिर थारा बाबू के बोले? मेरा बाबू नू बोला, भाई देख, सै तो यो धर्म संकट का एक काम, एक बर ने तू धर्म करण जा है और एक बर ने भाई मेरी बेइज्जती करवाओ है। मैं कहा, बाबू देख, मन्ने तो हाँ भर ली है, जो भी तेरी कंडीशन थी ना, भी माँ बाप वाली, भाई भूई वाली भी कोई भी सहारा कोनी, तो मैं कहा, मैं उसका सहारा बनूंगा। ठीक। तमने मेरे बारे में देखो इतना सोचा, मेरे खातर तो तम भगवान हो। और तम, बस मैं के कहूँ, मेरे तो शब्द भी कोनी कहने खातर। देख, शब्द की बात यह है भाई, मैं नू चाहूँ अपने घर संभालो और घर में कोई शिकायत नहीं आनी चाहिए कदी। तम रोज की रोज बेरा है ना, ये मैं हो गया एक और थम होगी मेरे दो। ना, तम चिंता ना करो। हाँ। मैं थोड़ी भी शिकायत कोनी आने दूँ। चलो, ठीक है, चलना फिर। बाबू, बाबू। कर लिया भाई, यो काम तो तूने। बाबू, के करूँ मैं, मेरा भी भार सा उतर गया, टेंशन में डट रहा था। भाई, चलो, जो मालिक करेगा वो करेगा भाई, के डरना है, उखळ में सिर दे लिया बेटा, अब डरिए भी ना तो। ठीक सै ना, उस बेटी ने मैं समझाऊंगा, देखा करांगे, किसी का दुख में काम आना चाहिए, ठोकर नहीं मारनी चाहिए दुख में किसी का। चलो ठीक है बाबू, कर लें फिर। हाँ, कर लो आराम भाई, तम कर लो। अच्छा। देख पूजा, यो अपना छोटा परिवार है, बाबू तो मिले ली। हाँ। हैं, एक मेरी घरवाली है, और बस आपां, हाँ। ठीक। तो किसी भी चीज़ की प्रॉब्लम हो, मान ले मन ना भी हो ना, तो बाबू बैठे, बाबू ने बता, नहीं मेरी घरवाली ने बता। अरे काम कर ले, वो चाय पानी का तो मैंने बुझिए कोनी। अरे सिमी, पानी ले आइए। चाय पानी ने की, बाबू पी ले। तो अरे थक यार, सारा दिन हो गया, कोई टाइम चक्कर काट दी। सही बात। ये लो जी पानी। हाँ, ये है। लो, पानी ले लो। ना, पी ले। पी ले, पी लो, कोई बात कोनी, पूजा ले। या कौन है, थारे स्टाफ की है के? ये स्टाफ की कोनी। हाँ। या तेरी छोटी बेबे है। छोटी बेबे मेरी? मैं समझी कोनी। अरे समझण ना क्या, मैं पाछे से जिक्रा करया था, उसका कोई सहारा कोन था, मैंने इस घर ब्याह कर लिया। के कही तमने, ब्याह कर लिया? पर तो के बिजली पड़ गई, सहारा बन गया इसका मैं। हे राम, फोड़ दिए मेरे माँ बापू ने करम। अरे मन्ने नू तो बता, तने इस गेली ब्याह किस तरह कर लिया? मैं के हूँ फिर, मैं रहूँ इस घर में, उसने किस तरह ले आया तू? हद होगी भाई, कौन ना तने बेरा कोनी, तू मेरी लुगाई, अरे या मेरी लुगाई, इसने कोई भी सहारा कोन था, माँ बाप कोनी, इसका आगे पीछे मैं सहारा बण्या हूँ, धर्म का काम करया है। मेरी सुन ले बात, 36 लोग हांडे हैं, ठीक है, जिसके माँ बाप कोनी थे, सबने ब्याह लिया क्या तू घर में? सबका के मन्ने ठेका सै, मैं तो या मिली थी, इसतै मन्ने ब्याह कर लिया। नू बता ना, थारा घर में इसे की चाल है के? तेरा बाबू ने कोनी कही किमे, या घणी बड़ी चौधरण हो रही है के? चुप रह ले तू, घणी बकवास ना कर। एक तो तू मेरे लोग गेली ब्याह के आ रही है, हैं, ऊपर तै तू मेरे ऊपर ही रोब जमान लाग रही। देख ले इससे किस तरह बोलण लाग रही है। देख लिया मन्नै, मेरी बात सुन ले, इसतै किम्मे ना। मन्नै कोनी बेरा, इसने अपने ते घर ते बाहर काढूं, मैं पुलिस के आगे जाऊं। ओ, पुलिस का, पुलिस म्हारे गेल्या है, कोर्ट में ब्याह करके आ रहे, पक्के कागज बनवा रहे हैं। मैं कोई तलाक दे दिया? बता, एक तलाक दिया पीछे जिद दूसरा ब्याह करण का हक रखे है माणस, नू कोनी कर सकता। मैं तेरी मानू हूँ, बिना तलाक ब्याह कोनी हो, लेकिन हमने है ना रिलेशन में रहांगे हम, ठीक? हाँ, इतना तो बेरा होगा इसका। ना तन्ने शर्म ना आई किसी का घर उजाड़ दे आनी? अरे घर घर में तू भी रह ले, तन्ने कौन काढे इस घर में, तन्ने बता। तन्ने मानू का मार में आके तू चली जाता रहे। ना, तन्ने इतनी भी समझ कोनी, तू इतनी पढ़ी लिखी, नू तो तू ऑफिस में लाग रही, तन्ने नू कोनी समझ आंदी कि एक लुगाई के होंदे दो दो किस तरह कटा लिया करें, नू बता, किस तरह कटा लेगी तू? अरे तेरा दिमाग खराब हो गया कि जी? मैंने कह दी, मैं ब्याह के लिया हूँ। ठीक है, अपनी करो, जाऊँ मैं तो, मैं अपने पीहर जाऊँ। अच्छा, जा सकना जा है, बाहर पाणा टेक दिए, बता दिया है, नहीं बकल बकल तार ले, आराम से काम कर ले। ठीक। अच्छा, मेरी औकात सिर्फ घर का काम करण की है? और क्या करेगी तू? जी मैं कहने लाग रहा रे, काम तो इसने भी आओ, या भी करेगी, लेकिन मिल बांट के रहो। तेरे एक बात मैंने बता दी भाई, मैं एक अनाथ का सहारा बना हूँ, जिसका माँ बाप कोनी, भाई भाण कोनी, कोई सगा संबंधी कोनी है, मन्ने कोई ना गुनाह कर दिया। एक बात सुन ले श्याणा, इस रांड ने ना मैं घर ते बाहर काढ के रांड ना बोले। बोलूंगी मैं। मैं। रांड तो, ना, ना, रांड कहूँ तेरी सौतन कहूँ, नू बता के कहूँ। हाथ चलाण की जरूरत ना है। इस टाइम तम उसमें हो, मैं कोनी खोट में, तम खोट में हो। गलत बात नहीं। जा से काम कर ले, मेरी बात सुन, आड़े रहोगी और कति राजी सलामत राखनी पड़ेगी। तू राख लिए राजी सलाह, मैं तो कोनी राखूं, मैं इसने 2 दिन ना टिकण दूं घर में। इबे बाबू ते कहूँ जाके। कोनी टिकण दे? ना, कोई टिकण ठीक से, कोई बात नहीं, तू बाबू धोरे जा। के चाहिए? चाहिए के, चाय बनाऊं? मैं सब्जी बनाऊं, बाद में बनाइए चाय। बाद में क्या तो बना ले, ये बनाऊंगी। दूर हो। के दूर? मेरे साथ भिड़नी नहीं चाहिए, तेरा परछावां नहीं दिखना चाहिए। दूर हो ले, परा होके बात कर मेरे ते। दूर क्या तो ले, जितना हक तेरा नहीं इस घर में उतना मेरा है। हक की बात ना करे, तेरा हक कोनी। मैं पहला ब्याह के आ रही थी, मेरा हक है इस घर में। फिर पहला ब्याह के आई, बाद में ब्याह के आई, इसका मतलब ये कोनी कोई। ब्याह तो दोनों बारी होंगी यार, बराबर हक से, कोई कोनी तेरा। अगर मेरे ऊपर इतनी टाटेगी तू, और मैं तो इबे बनाऊंगी, ज्यादा मैं तो रोक के दिखा दे। मन्ने नू बता, तेरे ती सारे सामान का बेरा है, कित धरया, कित कोनी धरया? अच्छा, मैं आप टोह लूंगी, और ना पाऊंगा ना तो भी मैं तेरे पे कोनी पूछूं। अच्छा चल, तू चाय बना, तन्ने इबे बेरा लागेगा तेरे सामान के है, के कोनी। बना, बना चा। इसमें के यो दे पहला एक बार। ले, मैं दिखाऊं, चाय पत्ती है। चाय पत्ती तो इसमें। ये ले, चीनी है। फिर चीनी भी ना। मैं छोड़ दे इसने आड़े, मैं गेर दूंगी नीचे सारी चीनी, बगा मारूंगी, इसने हाथ नहीं लगा देगी। ऐसे तो लगा दे, तो बना ले, क्या कर सका तू? कितनी बार रसोई में बैठी रहेगी, ले, बता। बना ले और सब्जी देख लिए। मैं सब्जी का को लाऊं, सब्जी देख लिए। देख के निर्भाग से डब्बा ठा के लेगी चीनी वाला। हाँ, ठीक, ठीक। हाँ, बस चालूंगा ये। अरे, पूछ जाएगा टाइम पे, क्यों घंटी पे घंटी मारया करो, 2 मिनट का भी सब्र कोनी। मैं आप संभाल लूंगा, मेरा काम से। ठीक से, तू गेल फ्री कर दे, मैं पूछ जाएगा। ठीक। सारी हाण इसे डोबरे ने चलांदा रहिए, नू ना देखे घर में के होण लाग रहा, के कोनी होण लाग रहा। अरे, ये क्या हो गया? हैं, के बिजली पड़गी, कोई टाइम शांति भी होण दिया करे। तेरी ये दूसरी लुगाई आ रही, वो शांति कोनी होण देंदी रसोई में, मेरे के लिए गुल बड़ी। श्याणा, मेरी बात सुन ले। हाँ। ना तो इस कमरे में बड़नी चाहिए, या मेरा कमरा है, शुरू से तमने बेरा है, वो दूसरा कमरा है ना, उससे दे दे, ठीक है? और रसोई में भी नहीं बड़नी चाहिए, और रसोई का राशन ओड़े कमरे में धर लिए। मैं उस रसोई ने शुरू से संभालदी आई हूँ और एकली भी संभाल लूंगी, उसने कोनी घुसण दी रसोई में। एक बात बता, मैं तो मखा तेरा गुस्सा ठंडा हो गया होगा, तेरा बुड़के पर है, बुड़के पर है के? तड़के ने तू नू भी कह देगी, अक न्यारा मकान बना अगली का, फिर तड़के ने नू भी कह देगी, अक सारी चीज न्यारी ला के दे, मैं के के ला के दूंगा? ना बेटी, नू बात बताओ, जिस मैं सब्जी बनाण लाग रही, उसका क्या मतलब था मेरे धोरे आके चाय बनाण का? मन्ने कोनी पसंद, मेरे के भिड़ भिड़ कर खड़ी होवे, मन्ने कोनी पसंद। अच्छा, पसंद कोनी, बाजार में तो फोन करके गए, चाय खातर बाजार में तो फोन करेगी, घर में तो आड़े रहे, ब्याह तो मन्ने कर राख्या उसके गेली, और किसतै कहवेगी? तो मन्ने के कही है, सामान उसका उस कमरे में भीतरा रख ले, रसोई का। मेरी बात सुनो, ये घणी लड़ाई में किम्मे कोनी, मिल बांट के रहो, सुख शांति रखो घर में, सब किमे ठीक हो जाएगा। तैं ही रख ले उसने सुख शांति के लिए, मैं तो कोनी रखूं, मन्ने तो कोनी खटांदी वा, मन्ने शक्ल ते ही भुंडी लागे वा। भाई, ये तो पंगा हो गया, किसे टाइम आराम ते ही बोल लिया करे, हैं? ब्याह ते पहले तो तू बड़ी राजी राजी होके बात करया करती, आज मेरा वो सूट ल्याइए, आज मेरा वो ल्याइए। तो काम देख तन्ने किसा कर रख्या। तो काम ना मन्ने तेरे ते बता दी, तेरे समझ में कोनी आंदी के, एक बात दिमाग में बाड़ ले, हैं? मैं किसे का सहारा बन गया तो मन्ने के कर दिया? तै सहारा बनने खातर कोनी, तन्ने दो दो लुगाइयां चाहिए थी। नू मेरे मुंह ते सुन, तन्ने एक लुगाई के लिए तेरा कोनी पूरा पाटे था, जिद दूसरी लेके आया तू। घणी बकवास ना करे, ये तू बेरा भी तन्ने के बोलूंगा रही है? बोलूंगी मैं तो, सती ओड़ी बोलूंगी। बोलूंगी ना बोलूंगी, बकवास ना करे कर, अपना काम कर ले, मैं समझा दूं, जा। बाबू। हाँ भाई। यो के सांग कर ल्याया घर ने? भाई, सांग तो के कर ल्याया, नाट्या भी था मैं, हाँ भी भरी गई भाई। नाट्या था? के बात करो बाबू, तमने इस बात का बेरा था पहले? भाई, मेरा का जिक्रा करया था छोरे ने। तो बाबू, मन्ने नू बताओ, नू तो ताम मेरे ते बेटी बेटी करया करो सारी हाण कि मेरी बेटी सै, मेरी बहू कोनी, तो तामने इतनी बात मेरे ते बतानी जरूरी ना समझी के? बेटी, अगर इसकी जगह पर तू होवा है ना, तो छोरा तेरे के लिए भी न्यू करके ल्यावा है। छोरा में कमी कोनी, अर उसके किम्मे सहारा कोनी था उस छोरी के, उसने सारी बात मेरे ते आगे पाछे ही बता दी थी। बाबू, मन्ने नू बताओ, मैंने जीतू ते भी पहला यही बात बोली है कि नू तो 36 लोग हांडे है, किस किस ने लुगाई बनांदा हांडेगा, नू बताओ मेरे ती। बेटी, सारी लुगाई कोनी बण्या करें। तो बाबू, ये मेरे गेल्या इनने बहुत गलत किया। आप खुद समझदार हो, एक के साथ दूसरी रह सके है के सौतन? सौतन आपस में कद्दे भी कोनी बने, चाहे जितनी भी बाहण बन के रह ले, कोनी बने तो कोनी बने। बेटी, या बात मैं भी कही थी, धर्म संकट में गेर दिया था मैं, और मेरे पां भरी गई। इब नू बताओ बाबू, इब मैं अपने माँ बाप के धोरे, भाई धोरे के कहूंगी कि मेरा लोग दूसरी लुगाई ले आया, वो के सोचेंगे इसके बारे में? वो तो नू कह्या करते, इस वर्गा जमाई कोनी दुनिया में कोई भी। बेटी, तू भी ठंडा करके खा, और उसने भी कहांगे, वा भी ठंडा, दोनों भाण मिल के अपना काम करो और सुथरी ढाल रहो घर में। बाबू देख, मेरे ती तो या खटावे कोनी, सीधी सी बात है। तमने अच्छी लागे है, तम अपनी बहू बना के रख लियो, मेरे ती कोनी खटावे। मेरा जी करेगा मैं उस गेली बोलूंगी, मेरा जी नहीं करेगा तो मैं नहीं बोलूंगी, मैं जीतू गेली भी बोलना छोड़ूंगी। देख लेना तम इस बात पे। बेटी, आज तू भी मन्ने धर्म संकट में गेरे है। तो बाबू मैं के करूं, नू बताओ मैं करूं के, और कोई चारा तो कोनी। बेटी, इतने दिन हो गए तेरे गेली गलत करया हो, कोई काम जीतू ने गलत करया हो या हमने किसी ने गलत करया हो, और आज भी हम बेटी तेरे ते गलत कोनी करां। बाबू, दाऊ सुथरी ढाल रह्या करदे हम तीनों, क्यां की कमी नहीं थी, ना खाण की, ना पाण की, ना किते आण की, ना जाण की। लेकिन इस जो आई है ना, मैं अब मुंह ते बोल कोनी सकती थारे सामने किम्मे भी। बस इसने घर खराब करना है, मेरा तो करना है घर खराब। बस मन्ने आगे का दिखण लाग रह्या सब किम्मे सच। उसकी जगह बेटी तू होवा तो के करा है? जब तेरे गेल न्यू कर लिया वा तो तू के करा है? वा और बताइए। ठीक सै बाबू, इब तो हो लिया हवा लिया, मैं किम्मे ना करदी, रोण ते सिवा मेरे पास कोई चारा कोनी। इब मैं जाऊं बाबू, तम आराम कर लियो, बस मेरा जी दुखी पा रह्या। और उनने कह देना 2 या 3 घंटे मेरे धोरे कोई कोनी आऊंगा, मैं अपने कमरे में जाऊंगी, उसने कह देना चाय पानी बना देगी। मैं भाई और धर्म संकट आड़े ते भी आ गया, मरण में आ गई तो। बाबू। हाँ भाई। मैंने कही थी, दीदी ने समझा दो ना किम्मे। देखो, मैं रसोई में चाय पानी बनाण जाऊं तो भी कोई चीनी ठा के भाज ले, कोई किम्मे, ना बेड पे बैठण देंदी, ना मशीन में कपड़े धोण देंदी, ना अलमारी में कपड़े धरण देंदी। गलत बात है भाई उसकी भी, उन्हें समझना चाहिए। फिर बाबू, मैं तो कह कह के चुक ली, नू बोली तेरा घर कोनी, यो मेरा है, तूने मेरा आदमी खोस लिया, नू कर लिया। बता बाबू, मैं के धक्के तै आके पड़ी हूँ के इस घर में? रे जीतू। हाँ बाबू। आड़ै आ। हाँ बाबू। बैठ भाई। उस दिन मैं कहूँ था बेटा तने, कई दिन के धर्म संकट में ना गिरे, इस बात का समाधान तो कर किम्मे। के हो गया स्याणी? हो के था, वा मन्नै कुछ भी काम कोनी करण देंदी, ना रसोई में बड़न देंदी, ना और अलमारी में कपड़े जचाण देंदी। देख, मेरी बात सुण, मैं समझा दूंगा उसनै, और तो के कह सकूं हूँ। भाई, थम मिल बांट के रहो बाबू, न्यू बता मैं करूं के? भाई, घर तै बाहर निकलना दूभर हो गया, अड़ोसी पड़ोसी न्यू कहैं थारे घर में 24 घंटे तंदा बाजै है। के बात होगी बाबू? भाई, थारी दोनों की बात सै भाई, म्हारे बाबू बेटा की तो बात ए कोनी किमे। अच्छा, ये तो चुगली लगाण पहुंच गई बाबू आगे। चुगली वा होया करै जो झूठ बोल के लगांदी हो, जो साची बात वा बताई मन्नै तो बाबू आगे। ना तन्नै शर्म ना आंदी, मैं इतने सालां तै आड़े रहण लाग रही, बाबू आगे मेरी के छवि बन रही है, और तू आके चुगली लगा के मेरी इमेज खराब कर रही है सारी। देख ले बाबू। न्यू बता नै, कम तै कम तो शर्म कर ले, बाबू बैठा है, इतना जोर जोर तै बोलण लाग रही है। मैं तो थमनै गुलाम बणा ए दिया, कम तै कम बाबू की शर्म कर लो। एक मिनट मेरी बात सुनो जीतू तम, मेरी आज तक ऊंची आवाज किसे ने देखी थी या सुनी थी पड़ोस में, घर में, या इसके आण के पीछे मेरी आवाज ऊंची हुई है? तमनै वो बात का बेरा है। बेटी, तन्नै मैं एक बात और कही थी, इन्नै समझा के राख ले, जो गलती कर दी इसनै वा हो ली। एक बात। उस गलती का समाधान कोनी है। ये तो समाधान यो दोनों भाण बण के रह जाओगे घर में, घर बसता रह जाएगा। बाबू, इसका समाधान भाण बनना कोनी, इसका समाधान यो है, इसनै घर तै काढो बस। और काढो, ब्याह करके आ रही, भाज के कोनी आ रही। मन्नै कोनी बेरा, चाहे तलाक दे, चाहे किम्मे कर, तू इस घर तै निकल, इस घर में कोनी रह लेगी। इसी तो तू दे दे तलाक। क्यों, मैं क्यों दूं? मैं तो पहला ब्याह के आ रही हूँ, तू तो इब आई है। डट, मेरी बात सुण, तू बोले इसनै घर तै भजा दे, इन्नै तलाक दे दे, तड़कै नै कोर्ट में चली गई, फिर के करेगी? फिर मैं मिल जाऊंगा तन्नै? फिर मिल जाऊंगा के? तू सारी हाण न्यू राखै, उसके कमरे में नहीं जाएगा, हैं? उसकी चाय नहीं पीऊंगा, उसकी रोटी नहीं खाऊंगा, बता मैं के करूं? करना किम्मे कोनी, बस एक ही हल बता दिया, धरती बता दिया, या तो न्यारे कमरे में इसके रसोई के भांडे भुंडे सब ओड़े धर लियो, ठीक सै, अपना अंदर ही पोएगी, अपना अंदर ही जो किम्मे है, मेरे गेली माथा नहीं मारेगी, मेरे सामने नहीं आएगी बस। मेरी बात सुणे, यो अपना घर है ना, यो अपना घर एक सै, और वो कहा करै ना, एक हांडी में दो पेट नहीं करया करै, मान जाओ थम। आज तक इस घर में क्लेश नाम की चीज तक नहीं थी, चिड़िया भी कोनी फड़फड़ावे थी, आवाज आया करदी। और इसके आण के पीछे देख ले, रोज कलह माचे हैं और पड़ोस के देखण लाग रहे, इतनी भूंडी भूंडी तरह इनकी आवाज आवे है लड़न की। भाई, मैं आज उड़ै पक्की बताड़ना है ना, यो है जिक्रा थारे घर में के रोला माच रहा, थारे घर में के रोला माच रहा, थारा घर तो बहुत बढ़िया होया करता। अरे बेटा, तन्नै भी उस दिन मैं रोया था, तो तू मान जा मेरी, ठीक हो जा रे बेटा, लेकिन तन्नै तो बहू चाहिए थी। बाबू ठीक सै, वो क्या करै ना, बोले गरीब की बहू सबकी भाभी, इब मैं फंस रहा हूँ जाल में, सुना दो भाई जिसनै सुनाणा सै। बात सुण, मैं तो हो लिया कति दुखी, और वो आप वाली बात है ना, आज सच होगी। अगर बेटा यो काम ना करे, ना पंगे ले, आखिरी में दुखी पाओगा। अरे बाबू, मन्नै है ना, मन्नै इस धर्म संकट पै तै काढ दे, और जो फैसला करोगे ना, वो ही मंजूर सै मन्नै। भाई, धर्म संकट तेरे कोनी, यो धर्म संकट जीतू मेरे पड़ गया भाई। चाह मांगू तो पाणी कोन दे, पाणी मांग ली तो चाह भी कोन दे, क्यों यो सौदा मन्नै मिलदा कोनी अड़ै भाई। अरे थमनै मेरी तो शायद बुलाए राखी दोनों नै, तो के कह सै बाबू, अगर रोटी टेम पर देंदे ना, कपड़े देंदे ना, रही तो रही, थम पाणी भी नहीं देंदे। पूजा। मैं क्यूकर दूं? मन्नै तो अपनी रसोई में कोन बड़न देंदी। मैं तो राजी होकर कर दूं बाबू की सेवा। तो भाई कसूता काम कर दिया, वो कहा करै ना, मैं तो थमनै मेरी छाती पर नचा लियो रे, लेकिन बाबू का के करूं मैं? थमनै बेरा भी सै, मैं कुकर कुकर पाल्या था। जीण मरण में हो रही है भाई, काल रोटी दी थी और आज रोटी कोनी मिली सात दिन की, मैं छिक लिया भाई, इस जलजेड़े में बैठ तू और मैं चल लिया भाई। ना बाबू, न्यू नहीं, फिर मैं के करूंगा अड़ै? ये तो मन्नै मार देंगी बाबू। भाई, तन्नै तो मारेंगी, जो उस दिन भी कहूं था मैं। कड़े दो बहुआं का चक्कर में पड़े है, ना पड़े बेटा। है, यो धर्म संकट में उस दिन तेरे मेरे ताईं गेरा, न्यू सै, न्यू सै, समझे कोनी या भी भाई, कम या भी कोनी है, तो कम बडली भी कोनी है। देख लो, अरे के नौबत आगी, वो कहा करै ना, करे कोई, अरे भरे कोई, करया मन्नै, अरे सुथरी सेवा होया करती भाई, पर ये सब किमे हो लिया, किमे कोनी बच रहा ना। बाबू देख, मेरी बात सुन, मैं इन्नै छोड़ सकूं, देख, तन्नै कोन छोड़ सकूं, बस सीधी सी बात है, मन्नै छोड़ के ना जा। भाई, जो करेगा, तन्नै जिसा बोया उसा काट। उसका भागी मन्नै क्यों बणाओ भाई तू?